सरसीवा थाना क्षेत्र के गाताडीह म सनकी पति अपन पत्नी के डंडा ले करिस पिटाई। पत्नी ला गंभीर हालत म बिलाईगढ़ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गइस, जिहां इलाज के दौरान महिला के मौत हो गइस। घटना बिलाईगढ़ ब्लॉक के सरसीवा थाना क्षेत्र के गाटाडीह के हे, जिहां के रहइया श्यामलाल पटेल, उम्र 40 वर्ष, अपन पत्नी चमेली बाई, उम्र 35 वर्ष के संग म आंगन म बइठे रहिस, जेकर बाद दोनों के बीच मामूली विवाद होइस, जेकर चलते सनकी पति ह अपन पत्नी के डंडा ले प्रहार कर दिहिस, जेकर कारण महिला का गंभीर चोट आइस। घटना के बेरा मृतका के बेटी घर के अंदर चाय बनात रहिस। अपन माँ ला डंडा ले मारत हुए देख के छुड़ाए गइस, त सनकी पिता अपन बेटी का मारे के प्रयास करिस। जइसे तइसे ओह जान बचा के भागिस। उहें, गंभीर हालत म महिला ला सामुदायिक स्वास्थ्य केंद्र बिलाईगढ़ ले जाए गइस, जिहां इलाज के दौरान महिला के मौत हो गइस। 13/4/2019 के शाम के समय में मोबाइल से सूचना मिली कि गाताडीह के चमेली बाई पटेल नामक महिला को काफ़ी गंभीर चोट आया हुआ है और सरसीवा शासकीय अस्पताल ले जा रहे हैं। इस सूचना पर से तत्काल मेरे द्वारा शासकीय अस्पताल सरसीवा गया। वहाँ मुजर्रल को देखा तो काफ़ी उसको चोट थी, बेहोशी की हालत में थी, जिसको तत्काल मुलायजा फार्म भर कर चिकित्सा अधिकारी के निर्देश पर तत्काल उसको बिलाईगढ़ रेफर किया गया। मौका में गया, जहां उसकी पुत्री कुमारी सुलोचना द्वारा बताया गया कि मेरे पिताजी और माँ दोपहर में पास पास में आंगन में बैठे हुए थे। करीब 4 बजे चाय पिए और चाय पीने के बाद तत्काल पिताजी श्यामलाल पटेल द्वारा माँ चमेली बाई के सिर, माथे, चेहरा, दाढ़ी के पास एवं बदन के कई जगह में बांस के डंडे से वार कर प्राणघातक चोट पहुंचाए हैं। गांव वाला मन ए घटना के जानकारी पुलिस ल दिहिस। पुलिस ल सूचना मिलत ही तुरंत घटना स्थल म पहुंचिस अउ आरोपी पति ल गिरफ्तार करके जेल भेज दिए गए हे। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल के रिपोर्ट।